स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बानी तो रोज ऐसे खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जे कि काल सुशांत सिंह राजपूत के घरे गए रहे और उनका पिताजी से मिलने। आप सभी के बता दी कि खेसारी लाल जी ए पर एगो इंटरव्यू भी दिले, जौना के हम अपना चैनल पर अपलोड कर दिले बानी, जौना कि आप लोग जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना लॉकडाउन में लूडो फुल वीडियो सॉन्ग रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 50 मिलियन यानी 5 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना मेरा बाबू क्यों मुझसे नाराज है फुल वीडियो सॉन्ग अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और काजल राघवानी के ओर से, जिनकर फिल्म मेहंदी रगा के रखना के गाना कौना देवता के गढ़ल संवारल हो फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 100 मिलियन यानी 10 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना बबुआ मरल भूख से फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 35 मिलियन यानी 3 करोड़ 50 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा परवेश लाल यादव के ओर से, जिनकर गाना ढोड़ी खाल कैले बाड़ू फुल वीडियो सॉन्ग निरहुआ म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। सातवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना लोहिया काटत गाल हिले फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आए। वीडियो को देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।